नमस्ते प्रणाम। हम लोक गायक अमित तिवारी और आज M4U रिकॉर्डिंग स्टूडियो के माध्यम से मैया जी के एगो गीत भेजे तनी। आशा ना पूरा विश्वास हुआ कि आप सब सुने, अच्छा लगी तो लाइक कमेंट जरूर करें। भक्त कहता कैसे मैया जी से, मात सुधारस का प्याला गर मिल जाता तो पी लेता, इतना पीता इतना पीता सागर का किनारा मिल जाता। सुन के मेरी फरियाद वो मैया जी, तुझको भी पसीना आ जाता। इतना रोता इतना रोता सावन का महीना आ जाता। एगो भक्त मैया से कैसे कहता, मैया निमिये तराऊ दरबार लागेला कि रौरे जग के मतारी संसार जानेला। रौरे जग के मतारी संसार जानेला, मैया निमिये तराउर दरबार लागेला। मैया निमिये तराउर दरबार लागेला। रौरे जग के मतारी संसार जानेला। रौरे जग के मतारी संसार जानेला, मैया निमिये तराउर दरबार लागेला। मैया निमिये तराउर दरबार लागेला। हरि बोल। और क्या कहता भक्त मैया रानी से, हरि हर मैया नीम के पतैया, जहाँ रहे आसन माई के निमिये के छैया। हरि हर मैया नीम के पतैया, जहाँ रहे आसन माई के निमिये के छैया। माई के निमिये के छैया सरकार चलेला। माई के निमिये के छैया सरकार चलेला। रौरे जग के मतारी संसार जानेला। रौरे जग के मतारी संसार जानेला, मैया निमिये तराउर दरबार लागेला। जय हो।
होके मगन झूमे निमिया के डाढ़ हो, पावन महीना जब से चढ़ेला कुआर हो। होके मगन झूमे निमिया के डाढ़ हो, पावन महीना जब से चढ़ेला कुआर हो। पौआ धोवे गंगा पनिया लहार मारेला, पौआ धोवे गंगा पनिया लहार मारेला। रौरे जग के मतारी संसार जानेला, रौरे जग के मतारी संसार जानेला। मैया निमिये तोराउर दरबार लागेला। बोल दी सच्चे दरबार की।